बंध गे हे मन के बंधना, संगी बंधना। महाप्रसाद, तू गुड़ लाए हे का? हाँ महाप्रसाद, मैं गुड़ लाए हवं। तू भुरमुंग लाए हवा कि नहीं? कैसे गोठियाथा महाप्रसाद? तू गुड़ लाए हा ता मैं भुरमुंग कैसे नहीं लाहूं? महाप्रसाद, महाप्रसाद। काय? ओ देखा। हैं? ओ ना, ओ लड़की के घर शादी में। तुहर चमकुल चमेली बाई आवत हे। मोर चमेली बाई ला झन देखे करा महाप्रसाद, वो तो तुहर छवाय के नता होथे। हैं? अच्छी। ए गोइया, का ए? एकरा तो? अब का होही महाप्रसाद? अब तू ही संभाला महाप्रसाद। ओ दे। आई। सच्ची बतावा, कौन मारिस हे मोला? ये कंकालिन देवी तो आई कति आवत हे। चला नीचे उतर जाई। तू ही उतरा महाप्रसाद, मोर तो छेवाय के रिश्ता होथे ना। अरे मुसीबत में सब चलथे महाप्रसाद, चला नीचे उतर जाई। तै नीचे में रही ना, हम ही मन उतरत हन। अरे मार दे रे टूरी मन रे। हाय, ए दादा। त तैं मारे हस मोला कृष्णा? मैं तोला कैसे मार सकत हूँ? तैं तो मोर पर्दा के रिश्ता हवे ना। पर्दा के रिश्ता? अरे कृष्णा, मैं तोर पर्दा के रिश्ता कैसे होहूँ? पर्दा के रिश्ता नहीं होय हस, त होबे के नहीं। कैसे महाप्रसाद? ठीक है का महाप्रसाद? एखरे करनी। मैं। तहीं मारे हस ना? मैं मारे हूँ। आई। चल। टूरी के हाथ में तो 440 वोल्ट के करंट हे हो। तुम तो बिजली बना के काम जानता हो, ओकर बिजली ले फूच कर देवा। चला। चला भाई। बेचारा ला बड़ जोर के झापड़ मार दे हे चमेली। त तोला काबर तरस आवत हे? तोर संग कछु लफड़ा तो नहीं चलत हे? कैसे गोठियाथस गोइया? कृष्णा हा कैसे कहत रहिसे के तैं ओकर पर्दा के रिश्ता होथस? महूँ कुछु समझ नहीं पाए। मैं समझ गए। काय समझे? के तैं सूरज के। हट। माँ, बाबूजी, मैं पास हो गया माँ, मैं पास हो गया बाबूजी। वाह, बहुत सुंदर बेटा। त कौन डिवीजन आए हस? थर्ड डिवीजन बाबूजी। त 12वीं में कौन डिवीजन आए रहेस बेटा? First division uncle. घेरी बेरी आवत हे सुरता तोर, तोर मोर बंध गे मया के डोर। घर आए सगा मन ला चाहा संग बिस्कुट देना परम कर्तव्य होथे। देख, तोर टूरा के परम कर्तव्य ला। टूरी ल देख के लाइन मारत तेला नहीं बतात साले। हाय मोर जानकी राम, अगर ते मोर ले प्यार करथस, तो रात के 12 बजे अपन कमरा के खिड़की ला खोलबे। तैं अब मोला झन तरसाना रे। टूरी मन देखथे रे बेटा, ओकर आगू जाबे त नी देखे। ओ तोर निकले के बाद पाछू डहार ले बड़ा प्यार से मुंडी ल उठा के देखथे रे, ऐसे। एक बात पूछत हंव, सोच समझ के जवाब देबे। ते मोर ले कतिक प्यार करथस? अइसन झन बोल सजन, डर लागे रे, तोर बिना जिनगी अब सूना लागे रे। पापा, ते मोर वचन ला भूल गेस। मैं ये वचन दे रहेंव कि दीदी असन भाग के शादी नइ करों। मैं ये वचन नइ दे रहेंव कि मोला प्यार होही कि नइ। देखे बर तोला हाय रे सजनिया, तरसत हे मोर नैना।